नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स जरूर करने। एह् programme powered by Shri Sai Ram enterprises, जेह्ड़े बंडर सीमेंट दे C&F ने कठुआ च, जेह्ड़ी कन्नै कन्नै ऐड चला दी ऐ, ओह्दे च उं'दा मोबाइल नंबर ते नांऽ बी ऐ। तुस उं'दे नै कंटैक्ट करी सकदे ओ। सीमेंट अच्छा मकान बनाने आस्तै, और लोक बी काफी ज्यादा खरीदा दे न। अज्ज दा प्रोग्राम बार्डर गी लेइयै फिर परतियै गल्ल करगे। बार्डर दा उप्पर जेह्ड़ा इसलै म्हौल बने दा, लोक घरें पुज्जी गे न बापस, मंत्री बी दौरा करना शुरू होई गे न। केई इलाकें च नेईं पुज्जे, एडमिनिस्ट्रेशन दे लोक बी जा दे न ते लोकल लीडर बी जेह्ड़े न ओह् लोकें कोल पुज्जना शुरू होई गे न। मता सारा नुकसान होए दा, ओह्दी भरपाई चला दी ऐ, कमेटी बनी दी ऐ सर्वे आस्तै, मुआवजा बी बड़ी जल्दी सरकार रिलीज करग। प्रोग्राम गी अग्गें बधाने आं। पैह्ला वीडियो ऐ बिश्नाह तों। बिश्नाह च इक ललियाना पावर ग्रिड स्टेशन ऐ। इत्थै इक ट्रांसफार्मर फकोई हा 2-3 म्हीने पैह्ले। ओह्दे बाद च थोह्ड़ी बड़ी ज्यादा दिक्कत लाइट दी लोकें गी आ दी ही, बिजली दी। हून उत्थै 50 MVA दा ओह् लग्गा ऐ ट्रांसफार्मर, KVA दा निं, MVA दा लग्गा ऐ। मतलब कि हून पूरे इलाके च लाइट दी कोई दिक्कत निं होग। बिजली डिपार्टमेंट दे अधिकारी, PDD दे ते कन्नै स्थानीय विधायक राजीव भगत जेह्ड़े BJP दे न, ओह् उत्थै पुज्जे दे हे, उ'नें ओह्दा उद्घाटन कीता ऐ। एह् तुस वीडियो दिक्खी सकदे ओ उत्थूं दा, ते कन्नै सुनी बी सकदे ओ कि MLA साहब केह् आखा दे न कि किन्नी परेशानी लोकें गी ते होई ऐ। सबको मालूम है, 3-4 महीने पहले जब 50 MVA का ट्रांसफार्मर जल गया था, तो तभी हमने डायरेक्शन दी थी कि इसका जल्द से जल्द लगाया जाए। और आज हमने इसकी जो नया लगाया, उसकी इनॉग्रेशन भी हो गई है। आप सबको मालूम है कि लोगों को इसमें बहुत ज़्यादा काफ़ी प्रॉब्लम थी, जैसे कि गर्मी का मौसम अब स्टार्ट ही हो गया, तो लोगों को खास तरह ज़्यादा प्रॉब्लम होना शुरू हो गई थी। अब आज इसकी इनॉग्रेशन हो गई है, अब इसको लोगों से निजात मिलेगी। साथ में आपको एक खुशखबरी हम आपको देना चाहेंगे, 50 MVA का आपको विदिन मंथ वो भी जो इंस्टॉल हो जाएगा। और आने वाले टाइम में खेती बाड़ी का सीजन भी स्टार्ट हो रहा है और खास तौर मेरे किसान भाइयों को भी इससे निजात मिलेगी। ते दूआ बी कन्नै बिश्नाह दा गै वीडियो ऐ कि पिंडी तों नंदपुर आह्ला इक रोड हा, एह् बड़ा इंपार्टेंट रोड ऐ, लगभग 10,000 लोकें गी इस रोड दा फायदा जेह्ड़ा ऐ ओह् मिलना ऐ। 1 करोड़ 75 लक्ख दी लागत कन्नै रोड दा ब्लैक टापिंग शुरू कराई ओड़ी ऐ, ते ओह् बी स्थानीय विधायक BJP दे जेह्ड़े राजीव भगत होर उ'नें कराई ऐ। और एह् काफी लोकें दी डिमांड ही, क्योंकि एह् पिंडी कैंप तों नंदपुर लिंक रोड ऐ बिच्चा आह्ला। एह्दे कन्नै रामगढ़ दे लोकें गी बी काफी ज्यादा फायदा होई जाना, अरनैये दे, बिश्नाह दे, तमाम लगभग जेह्ड़े उत्थै कोई 30-40 ग्रां ऐसे न जेह्ड़े बिल्कुल कन्नै जुड़े दे न, ते बाकी अगले ग्राएं गी बी। ते लगभग 10,000 बंदे गी इस रोड दा फायदा जेह्ड़ा ऐ, एह् मिलना ऐ। ते एह् इक बड़ी डिमांड ही लोकें दी परानी, एह् बी हून जेह्ड़ी ऐ ब्लैक टापिंग कन्नै पूरी होई ऐ। आज हम जहाँ पे अप्रॉक्सीमेटली 1 करोड़ 75 लाख की लागत से जो कि अप्रॉक्सीमेटली 2 किलोमीटर की रोड की इनॉग्रेशन की है। आज हम सबने मिलके हमारे जो यहाँ के प्रोमिनेंट जितने भी लोग हैं हमारे साथ, जितने हमारे साथ हमारे सरपंच हैं, नीलम जी हैं, हमारे सुखविंदर जी हैं, हमारे गिरधर जी हैं और हमारे डिपार्टमेंट के AEE Rafiq जी हैं और जितने भी प्रोमिनेंट लोग हैं, हम सब ने मिलके इसकी रोड की इनॉग्रेशन की है। ये रोड आज पिंडी से लेके जो इसका जो विजयपुर तक जो शार्ट रास्ता जो इसको पहले आने जाने में 1.5 घंटा लगता था, अब ये अप्रॉक्सीमेटली 20 मिनट में पूरा हो जाएगा। और जहाँ से जो लोग एम्स में जाते थे, उनको लोगों को बहुत राहत मिलेगी। अब ये रास्ता एम्स के जो पेशेंट जहाँ से जाएंगे, वो 20-25 मिनट में एम्स में पहुँच जाएंगे। और अगर जो जहाँ से बाबा चमैल के दर्शन के लिए जाना चाहते हैं, उन लोगों को लिए भी बहुत राहत मिलेगी कि ये एक शॉर्टकट रास्ता जो बना है। इसके लिए मैं सभी जहाँ के आसपास के जितने पिंडी के, पिंडी किठार के सभी लोगों को इसके लिए मुबारकबाद देना चाहता हूँ। ये रोड बनने से अप्रॉक्सीमेटली 10,000 लोगों को इसका फ़ायदा मिलेगा। और ये एक बहुत पुरानी लोगों की डिमांड थी, आज इसको इनॉग्रेशन करके पूरा किया गया है। एक बार मैं फिर से यहाँ के सभी के लोगों को इसकी बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ। So wet it down, get your money up. I put money down. Thank you. We dealing with things you ain't seen before. We feeling the cement नहीं जीतेगा, फर्क नजर आएगा। वंडर सीमेंट, फर्क नजर आएगा। Plenty of in this bitch, I'm out. Wonder cement use करो। ओह्दे बाद च जेह्ड़े साढ़े कोल वीडियो आए दे न, पैह्लें ओह् दस्सी लैन्ने आं, और कुछ होर मुद्दे बी हैन, लेकिन वीडियो दी गल्ल करचै ते इक वीडियो साढ़े कोल नशैरे तों आए दा। रमेश चौधरी होर न, एक्स सरपंच न, उ'नें भेजे दा, उं'दे कन्नै उं'दे ग्रां दे लोक काफी न जेह्ड़े। डिमांड लोकें दी इ'यै ऐ कि इत्थै बड़ा ज्यादा नुकसान नशैरा च बी होआ, लोकें गी बंकर निं हैन, बंकर बड़े जरूरी चाहिदे न, बंकरें दी डिमांड करा दे न, क्योंकि नशैरा LOC दे उप्पर बिल्कुल आर्मी दे कन्नै इलाका पौंदा। ते लोक जेह्ड़े न, ओह् आखदे कि असें घर छड्डियै निं जाई सकदे, फौज कन्नै खड़ोना असें। अगर साढ़ी फौज बार्डर पर लड़ी जाए, तां असें उं'दे कन्नै इत्थै रौह्ना। इस करियै सरकार इत्थै बंकर बनाए। ते बाकी घरें च जेह्ड़े शैल पेदे न, ओह् लोक दस्सा दे न। और ग्रां आह्लें दी जेह्ड़ी डिमांड ऐ कि जाचै ते जाचै कुत्थै? अगर बंकर होन ते इत्थै जान बचागे। ते बाकी एडमिनिस्ट्रेशन दी बक्खी दा ते कोई निं आया, ते जेह्ड़े चुने दे न इत्थूं दे नुमाइंदे, यानी कि डिप्टी सीएम जेह्ड़े सुरेंद्र चौधरी, ओह् बी निं पुज्जे। ते एह् लोकें गी थोह्ड़ी जेही नाराजगी ऐ। ते एह् वीडियो दिक्खो ते लोक केह् आखा दे न, एह् बी सुनो। भारत माता की जय! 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 बस परेशानी से कि बच्चे लै कुद्धर जाना? ते बस एह् कोई बैंकर शैंकर होन ते चलो, कोई बैंकरै गी बंदा हत्थ ते हत्थै तक नहीं जा सकदे। केह् करना? तो हम बॉर्डर के एरिया के रहने वाले लोग हैं। जो पीछे दिन गुजर गए हैं, पाकिस्तान ने जो फायरिंग की है, ये लोग डिस्टर्ब हुए हैं। ना तो बैंकर हैं इनके, ना कुछ। कोई लोग 10 किलोमीटर दूर गए हैं बच्चों को लेके, कोई 20 किलोमीटर गए हैं घर बार छोड़ के। पीछे की भी हालत पूरी ख़राब हो गई थी। इन लोगों को ज़रूरत है बैंकरों की। डिस्टर्ब हो रहे हैं लोग, तो इनको जो पर्सनल इंडिविजुअल जो बैंकर हैं वो मिलने चाहिए, क्योंकि बाहर तरफ से दिन रात फायरिंग होती रहती है आए दिन, जो भी मतलब है। ये लोग कहाँ शिफ्ट होके जाएं? लोग छोड़ के आर्मी को नहीं जा सकते, क्योंकि ये आर्मी के साथ हैं। जा तो सकते हैं, लेकिन आर्मी का हौसला रखने के लिए जाते हैं और हम गवर्नमेंट के फैसले के भी साथ हैं। यहाँ पे मौजूदा जो सरपंच साहब हैं, मैं उनका शुक्रिया अदा करना चाहूँगा, जो यहाँ पे लोगों के बीच 24 घंटे खड़े रहते हैं। तो हालात आपको मालूम ही है कि क्या है, जहाँ के बॉर्डर एरिया के, काफ़ी डिस्टर्बेंस हो रही है, फायरिंग हो रही है, शेलिंग हो रही है, लोगों के काफ़ी घरों के, मकानों के, या पशुओं की काफ़ी जानी माल का नुकसान हो रहा है। तो सरकार से, केंद्र सरकार से हमारी यही रिक्वेस्ट रहेगी, अपील रहेगी कि हमें बैंकरों की सहूलत दी जाए, ताकि हम कहीं अपना परिवार, घर परिवार या छोड़कर कहीं दूर दराज ना जा सकें। ये गांव के लोग हैं, इनका पूरा सिस्टम ही एक ज़मींदारी या पशुओं पर डिपेंड रहता है। ये यहाँ से अगर घर छोड़ने पर मजबूर हो जाएंगे तो पशु वगैरह कहाँ छोड़ेंगे, ये कहाँ जाएंगे और वापस आएंगे तो क्या करेंगे जी? ओह्दे बाद च इक वीडियो होर, ते शेखर शर्मा होर, बंटी, जेह्ड़े अच्छे कार्टूनिस्ट न साढ़े जम्मू कश्मीर दे, पूरे दुनिया च उं'दा नांऽ ऐ, देश च उं'दा नांऽ ऐ, अच्छे कार्टूनिस्ट न। उ'नें इक वीडियो भेजे दा ऐ कि गंदगी दा आलम केह् ऐ, एह् शैह्र दे बिच दस्से दा उ'नें। पंज तीर्थी दे बिच इक स्कूल ऐ, उस स्कूल दे कोल इक जेह्ड़ी गली ऐ पंज तीर्थी दी, उत्थै केह् करदे कि म्युनिसिपैलिटी आह्ले ते कम्म आखा दे अपना पूरा करदे न, लेकिन लोक केह् करदे न, अपने घरें दा कूड़ा जेह्ड़ा, लफाफे जेह्ड़े रोड पर सुट्टी जंदे न। ते बांदर तुसें पता उत्थै अग्गें गै बड़ा ज्यादा पंज तीर्थी च, ते कुत्ते बी हैन। फिर ओह् लफाफे जेह्ड़े रोड दे बिच कदें बांदर त्रीड़ा दे, कदें कुत्ते त्रीड़ा दे, ते गली दे बिच दिक्खो किन्नी गंदगी ऐ, ते निकलना मुश्कल होई जंदा ऐ। ते ओह् आखा दे न कि जेह्ड़े मते सारे लफाफे जिसलै बांदर पाड़दे न, उं'दे च लोकें दे घरें दियां चिट्ठियां जां कोरियर जेह्ड़े आए दे न, उं'दे इनवॉइस बी पेदे होंदे न, ओह्दे च नांऽ लखोए दा होंदा ऐ। ते जे अजें बी लोक नेईं सुधरे, ते हून कुसै दिन में सारियां चिट्ठियां करियै ते ओपन कैमरे च दस्सनियां न, ताकि लोकें गी पता लग्गै कि कूड़ा डस्टबिन च पाना ऐ, रोड दे उप्पर नेईं सुट्टना ऐ बी, ताकि गली दे बिच पूरा गंद पेई जा। ते इस बक्खी लोकें गी बी थोह्ड़ा ध्यान देना चाहिदा कि अगर परेशानी उत्थै लोकें गी गंदगी दी बजह कन्नै, तुसें बी होनी गै, कोठे पर लफाफा भरेआ ते बिच सुट्टी ओड़ेआ, जबकि म्युनिसिपैलिटी दी गड्डियां आंदियां न, इक प्वाइंट बने दा ऐ, जां डस्टबिन घरें च लग्गे दे न, ओह् घर आनियै चुकदे न, ते ओह्दे च रक्खो। नार्मल जेही ते फीस ऐ, 100-200 रपेआ लैंदे न म्हीने दा, उ'नें देने च बी दिक्कत ऐ, लेकिन गलियें च गंद जरूर पाई ओड़ना। एह् साढ़े जम्मू दे लोकें दी बड़ी खासियत ऐ। मते सारी जगह दिक्खो, लफाफे गड़म गड़म कीते दे नालियें च जां घरा दे बाह्र रोड दे उप्पर सुट्टी ओड़ने, ते उ'ऐ गंद फिर पूरी गलियें च फैली जंदा। ओह्दे बाद च फोटो न साढ़े कोल एह् दो त्रै दे। एह् ऐ भारत किसान यूनियन ऐ, इं'दे जेह्ड़े अधिकारी न, जेह्ड़े पदाधिकारी, जेह्ड़े ऑफिस बीरर, जेह्दे च जेह्ड़े इं'दे प्रधान न मोहम्मद आरिफ, एह् भारत किसान यूनियन दे जम्मू कश्मीर दे प्रधान न। इं'दे कन्नै ग्रामीण जिला प्रधान रशपाल भगत ते अरनिया ब्लाक प्रधान तारा चंद ते मीरा साहब ब्लाक प्रधान पाल सिंह, एह् सारे शहीद सुनील कुमार जेह्ड़े तरेवा बिश्नाह दे हे, जेह्ड़े बार्डर शैलिंग दे बिच, जेह्ड़ी पाकिस्तान दी बक्खी दा शैलिंग होई ऐ, ओह्दे च ओह् शहीद होए न आरएसपुरा सैक्टर च। एह् उं'दे घर गेदे हे, कन्नै तरेवा दी जेह्ड़ी एक्स सरपंच न बलबीर कौर होर, ओह् बी कन्नै हियां, ते घरा दे लोकें कन्नै मिलियै ते इ'नें उं'दे जागता दे बारे च जेह्ड़ा इक लास होए दा, बड़ा बड्डा शहीद होए दा, ओह्दे बारे च घर आह्लें कन्नै उं'दा हौसला बधाया थोह्ड़ा, और परिवार गी एह् दस्सेआ कि तुं'दे कन्नै सारा देश खड़ा ऐ। ते होना चाहिदा, शहीदें दे घरें लोकें जाना चाहिदा, जिन्ने बी जित्ते दे प्रतिनिधि न ओह् बी जान, ते लोकल जेह्ड़े लीडर्स न, आम लोक बी जेह्ड़े न, उस घर च जरूर जाना चाहिदा, क्योंकि ओह् बी इक मंदर होंदा ऐ जित्थूं दा कोई जागत शहीद होई जंदा ऐ। ओह्दे बाद च इक वीडियो होर आए दा ऐ। एह् वीडियो आए दा जी सानूं खौड़ दा। खौड़ शैह्र दे बिच, मेन बाजार दे बिच जेह्ड़ा उत्थै शौचालय ऐ, उसी लाक लग्गे दा। हून अगले पिच्छे ग्राएं बंदे जेह्ड़े पिंड न, कोई 50-60 पिंडें दे लोक खौड़ दे बिच खरीदारी करन आंदे न। ते बाजार दे बिच शौचालय अगर तुसें लाक करी ओड़े दे न, ते महिलाएं गी बड़ी ज्यादा दिक्कत आंदी ऐ। इस करियै जेह्ड़े खौड़ दे एसडीएम न सतीश शर्मा होर, उं'दे अग्गें साढ़ी अपील ऐ कि ओह्, अस फोन पर बी करगे, सनागे तुसेंगी ते लिंक बी भेजगे। कम से कम जेह्ड़े शौचालय न, इं'दे लाकअप जेह्ड़े न, ओह् खलाए जान, उं'दी सफाई कराई जा, ताकि लोकें गी एह्कड़ी ज्यादा दिक्कत बाजार दे बिच नेईं आवै। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर आए दा, एह् चौकी चौरा दी पंचायत ऐ सलियोट, वार्ड नंबर 1 ते ग्रां ऐ सलाड़। इत्थै 2014 च इक स्कीम बनी ही पानी ग्रां तक्कर पजाने दी, ते 2014 ते हून 2025, 11 सालें बाद अज्ज पानी पुज्जेआ। पानी दी पाइप उत्थै पुज्जी ऐ ते पूरा पिंड दौड़े दा हा बाल्टियां लेइयै पानी भरने आस्तै, ड्रम लेइयै सारे लोक पानी। वीडियो दिक्खो तुस, एह् सारा तुसें वीडियो च लब्भा दा ऐ। एह् इत्थै लोक पानी लैन आए दे न। और ओह् लोकें दा उत्थूं एह् आखना ऐ कि 2014 च एह् स्कीम बनी ही, ओह्दे बाद च इन्ना धीमी गति च कम्म चलेआ कि कुसै ने कोई केयर निं कीती। ओह्दे बाद जेह्ड़े इत्थूं स्थानीय विधायक जित्ते दे न इंडिपेंडेंट सतीश शर्मा, जेह्ड़े इसलै जम्मू कश्मीर सरकार दे बिच मंत्री न, उ'नेंगी इस गल्ल आस्तै अवगत कराया गेआ कि पानी दी बड़ी ज्यादा दिक्कत ऐ, ते उं'दे प्रयास कन्नै ग्रां च अज्ज पानी एह् पुज्जी ऐ। वीडियो ते फोटो तुसें दिक्खे, हून कुछ मुद्दे होर आए दे न, ओह् बी तुसेंगी दस्सने अस। एह् बलविंदर शर्मा होर न खौड़ तों, इ'नें भेजे दा कि पंचायत नाथल दे बिच बंकरें दी बड़ी ज्यादा जरूरत ऐ, क्योंकि पैह्ली बारी पाकिस्तान ने आरटी गन इत्थै फायर कीते न, आरटी दे गोले इत्थै पे न, तोफखाने दे बड्डे गोले इस ग्रां दे बिच पे न, और लोक बड़े परेशान इस बारी रेह् न। नुकसान बी होआ। उ'नें आखेआ कि लोक औंदे न लोकें दी मदद आस्तै, ओह् बी कीती जा। लोक बी इत्थै आन, जेह्ड़े जित्ते दे लोक न जां सरकार दे लोक, ओह् लोक ग्रां दे लोकें दी सुध लैन। लेकिन सब तों बड्डी डिमांड एह् ऐ कि इत्थै बंकर जेह्ड़े न ओह् बनाए जान, ताकि अगर दोबारा शैलिंग होंदी ऐ आरटी दी, ते लोक बंकरें अंदर जाइयै अपनी जान बचाई सकन। ओह्दे बाद च इक होर मुद्दा एह्दा एह् ऐ, राकेश शर्मा, विजय कुमार ते रेखा देवी, एह् इक्को मुद्दा सेम ऐ। ओह् लिखा दे न कि हैल्थ मिनिस्टर अपने घर बैठी दियां न, ग्रां दे बिच शैलिंग होई ऐ, लोक इंजर्ड होए दे न, हस्पतालें च डाक्टर नस्सी गेदे हे, ते इ'नेंगी चाहिदा कि इत्थै आन। लीडर जेह्ड़े न, जि'यां मंत्री न, जि'यां सतीश होर आखा दे कि लगातार दौरा करा दे न, इ'यां डिप्टी सीएम गी बी आना चाहिदा ते हैल्थ मिनिस्टरें गी बी बाहर निकलना चाहिदा, ताकि बार्डर दे इलाके दे लोकें दी, जेह्ड़े इंजर्ड होए दे न, उं'दे घरें च बी जान, जेह्ड़े शहीद होए दे न, उं'दे घरें बी जान, ते थोह्ड़ा जेहा लोकें गी हौसला मिलदा कि साढ़े मंत्री साढ़े कन्नै न। आखा साढ़े एरिये च कल्ले सतीश होर गै फिरा दे न, बाकी कोई निं लब्भेआ। एह् मसला बी स्हेई ऐ कि इसलै अगर हालात इ'यै लेह् न ते सरकार दे नुमाइंदे जेह्ड़े न, लोकें दे घरें तोड़ी पुज्जने चाहिदे न। ओह्दे बाद अजय सिंह होर ने आरएसपुरा तों, सुचेतगढ़ तों इ'नें भेजे दा ऐ कि पंचायत मग्गो आह्ली रोड जेह्ड़ा ऐ कोटली तक्कर, कोटली राइयां तक्कर लेन ड्रेन दा बड़ा बुरा हाल ऐ। ते लोकें दी एह् डिमांड ऐ कि बड़े बारी असें डीडीसी सुचेतगढ़ जेह्ड़े तरनजीत सिंह टोनी ते एमएलए जेह्ड़े न उत्थूं दे घारू राम होर, इ'नें बी दस्सेआ, लेकिन अजें तोड़ी साढ़ा मसला एह् हल निं होआ। ते इस बक्खी थोह्ड़ा दोए बंदे ध्यान देन ते पंचायत मग्गो आह्ली दा जेह्ड़ी रोड ऐ, जेह्ड़ा लिंक रोड जेह्ड़ा जंदा इत्थै कोटली राइयें गी, इत्थै जेह्ड़ा लेन ड्रेन दा कम्म ऐ, ओह् थोह्ड़ा जल्दी होई जा ते लोकें गी थोह्ड़ा साह् आवै। ओह्दे बाद जनक शर्मा होर ने एह् आखा दे न कि कान्हा चक्क अपोजिट पुलिस स्टेशन, एह् बिल्कुल इंटरनेशनल बार्डर पर ऐ। इत्थै जेह्ड़े गौरमेंट ने बंकर बनाए हे, ओह् कंप्लीट निं ऐ। ठेकेदार अद्धा कम्म छड्डियै चली गेदा। ओह्दे बाद च ठेकेदार गी बी आखेआ केई बारी ते डिपार्टमेंट गी बी आखेआ, ते अजें तोड़ी बंकरें दा पूरा कम्म कंप्लीट निं होआ। ते जे बंकर बनाए न, इसलै शैलिंग चला दी ऐ, युद्ध आह्ले हालात बार्डर पर बने दे न, ते इसलै चाहिदा सरकार ने कि प्रायोरिटी दे उप्पर जेह्ड़े बंकर न, इ'नेंगी जल्दी कोला जल्दी कंप्लीट कीता जा। एह् कान्हा चक्क दस्सा दे न, बिल्कुल पुलिस स्टेशन दे सामने कोई म्हल्ला ऐ जित्थै, और बिल्कुल इत्थूं दा इंटरनेशनल बार्डर लागै गै, जिसलै शैलिंग होंदी ऐ ते मोर्टार शैल ग्रां च पौंदे न। ते इस बक्खी डिपार्टमेंट गी चाहिदा कि जल्दी ध्यान देन, एडमिनिस्ट्रेशन दे लोक जान उत्थै, जेह्ड़ा लोकल जित्थे दे एमएलए न, ओह् बी पुज्जन और दिक्खन कि अगर बंकर बने दे न, अद्ध बश्कार छड्डी गेदे न, ते जल्दी कोला जल्दी उ'नें बी कंप्लीट कराया जा। एह् साढ़े कोल अज्ज दे मुद्दे, फोटो, वीडियो जेह्ड़े तुसेंगी दस्से न। एह् प्रोग्राम पूरा दिक्खेआ तुसें, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी जरूर करने और प्रोग्राम गी दूर दूर तक शेयर करो। एह् प्रोग्राम पावर्ड बाय श्री साई राम एंटरप्राइजेज, जेह्ड़े वंडर सीमेंट दे C&F न। कल फ्ही मिलगे।